जी हाँ, आप सभी का स्वागत बाटे। बढ़िया ब्लॉग तो ना कह सकीना, लेकिन खराब ब्लॉग में जरूर स्वागत बाटे। लगभग सुबह के लगभग 6 बजत होकी आई थिंक। अभी हम अपना खेत पे बानी। समाचार ई बाटे कि एगो बोड़ा कतरनी के धान हमार चोरा लेले बड़ा सन। जी हाँ, एगो बोड़ा लगभग आई थिंक इहे बोड़ा हटे। इहे बोड़ा हटे लगभग इहवा हमार धान लगभग कटल, शाम के समय में कटल लगभग 6 बजे करीब में। सब कल शाम को तो सोचनी कि का करेगा बटे, का लेके रात हो गई तो सुबह में लेके जैती। तो इहे धान रहे, ई पूरा ढेर है, तकरा के हम बोड़ा में कस के रख देले रहनी। आ रीजन का कि जब सुबह में नहीं तो देखनी कि साला एगो बोड़ा हमार चोरा लेने वाला सन। एक रीजन रहे कि हइये धान बटे, हइये जो दिखत हो के बढ़िया से हो जो सपटा रहल ओकरा के बढ़िया से तोप के एकदम कर देंगे साला चोरैया सा ना। आ जैसे हम सुबह में आइल हनी, लगभग खेत के लगभग 2-3 टोपरा उधर से हम देखला हनी कि हमार जो ई सामान बाटे सब आइल हनी। तो तितिर बितिर रहे ई सब बोड़ा, एगो सब गिर हो देखा साइड वाला सब खड़ा कर रही, एगो गिर गेल बाटे। हियां से दिखत रहे है जो सापटा बाटे, सापटा पूरा एकदम खींचा रहे। आ जतना एकरा ऊपर के एथू बाटे पुअरा सब हटावल गई रहे। तो हमरा तो दूरे से शक हो गया कि साला एगो बोड़ा हमार चुरा ले सन। साला चंडाल बड़ा खिस बरता, अंदर से काफ़ी गुस्सा होता। गुस्सा आई भी जाहिर बह किसान आदमी साला छः महीना से साला मेहनत करता, खाद देता, बिया देता, पूरा अच्छा से देख रेख करता। लास्ट में जब कटी या तार कोई चुरा ले जाई तो काफ़ी दुख होता टे, काफ़ी हमरो दुख बाटे। लेकिन साला चोट्टा उ जौन साला चोरैलो होकी, साला तू कबो जिंदगी में सुखी ना करबे। साला चोट्टा हरामी, गाड़ी मुँह से भी थोड़ा सा बाजू निकलता भाई, निकली जाहिर सी बात बटे। साला चोट्टा हरामी, साला तू बदमाश, साला तोरा ऐसा काम ना करे के चाहिए। आ रहल बात दुख तो बाटे, लेकिन फिर भी उतना दुख नहीं खे, काहे से कि जो धान बाटे के कर, खेत के कर भगवान जी के, हम के कर भगवान जी के। तो थोड़ा सा दुख बाटे। तो समाचार ये बात सोचने के तू लोग शायद शेयर करी। आ रीजन बाकी साला ये जैसे हमारे यहाँ 2 गो धान कटल हटे, एगो बगल साइड में कतरनी बाटे। तो कतरनी की जो बाटे ना उ ढेरी लगल बाटे। तो सोचनी के साला शाम के कस देनी, सोचनी के सुबह में जाई। आ तली जैसे सुबह में आवतनी साला एगो साला गायब कर दिले बड़ा सन। तो ये सब समाचार बा, तो तू लोग सोनी के साथ शेयर करी तो अच्छा बात, ठीक है बा। लेकिन ऐसे साला ना करे के चाहिए। साला जौन भी काम कैले बाटे वो बहुत साला निंदनीय अपराधी है, साला एकदम निंदनीय कार्य कैले बाटे। अब होकी तो हमारा गाँवे के होगी सन ना, बगल बगल के थोड़े के बाहर गई, साला आसे पास के होगी सन कौनो। ऐसा सब पीछे में हमारे साथ में एक कटल। अब साला आपको क्या पता, अब केकरा ऐसे ऐसे देखे नहीं खा तो केकरा कहबा के साला चोरैले बड़ा सन। तो यह बाटे समाचार। तो बहुत बहुत धन्यवाद। ऐसा तो हमारा दिक्कत नहीं खी, तो चीज़ हमारा मिल जाई, क्या साला मेहनत के साला हक ह, तो साला लेके जइबे कहाँ से। ऊपर वाला कहीं ना कहीं माध्यम से हमारा को दे दी। लेकिन थोड़ा सा दुख भइल गाइज, थोड़ा सा दुख भइल। मतलब 40 किलो लगभग, हर बोड़ा में लगभग 40-35 किलो साला कतरनी धान होकी। तो साला लेके चल गई बड़ा सन। तो ठीक बाटे। तो यह सोचनी कि तू लोग साथ शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।